श्रीवाराह्यानुग्रहाष्टकम्। देवी क्रोडमुखी त्वदङ्घ्रिकमलं कन्दर्पदर्पापहं भक्तानामभयप्रदं शुभकरं सर्वार्थसिद्धिप्रदं सर्वानर्धविनाशनं सुखकरं सौभाग्यसम्पत्प्रदं वन्दे श्रीवरवाराही चरणं वाञ्छार्थसिद्धिप्रदम् ऐन्द्रीनीलसमप्रभां त्रिनयनां कोलास्यवक्राननां शङ्खं चक्रमदाभयं वरकरां बिभ्राणमाद्यां शिवां भक्ताभीष्टफलप्रदां भयहरां सर्वापदुद्धारिणीं वन्दे श्रीवरवाराही चरणं वाञ्छार्थसिद्धिप्रदं भूमौ वा जलमध्यगे दिवि गते वा शत्रुमध्येऽपि वा दुर्गे वा विषमे स्थिते भयकरे वा घोरसङ्कटे यस्याः स्मरणमात्रतो भवति वै नाशो अखिलापद्गणः वन्दे श्रीवरवाराही चरणं वाञ्छार्थसिद्धिप्रदं लीलया दितिजेन्द्रदर्पदलनीं लोकत्रयीरक्षिणीं भक्तानामभयप्रदां शुभकरीं विद्याप्रदां शाश्वतीं दारिद्र्यादिसमस्तदुःखशमनीं दैवीं परां शक्तिकां वन्दे श्रीवरवाराही चरणं वाञ्छार्थसिद्धिप्रदं व्याघ्राश्वादिसमस्तवाहनगतां विद्युद्विलासप्रभां पाशाङ्कुशहलायुधये वरकरां भक्तेष्टधात्रीं परां सर्वाशापरिपूरिणीं भवहरां सर्वार्धसम्पत्प्रदां वन्दे श्रीवरवाराही चरणं वाञ्छार्थसिद्धिप्रदां मातर्नीलसरोजकान्तिनयने कारुण्यवारां निधे भक्तत्राणपरायणे भयहरे भद्रप्रदेशाम्भवी श्रीचक्रस्थितवाराही त्रिजगतां पालनदक्षे परे वन्दे श्रीवरवाराही चरणं वाञ्छार्थसिद्धिप्रदं योगीन्द्रैर्मुनिभिः सदा परिवृतां योगप्रदां योगिनीं वेदान्तार्थविवर्धिनीं विजयदां विद्याप्रदां मोक्षदां भक्तानुग्रहदायिनीं सुरनुतां सर्वेश्वरीं शाश्वतीं वन्दे श्रीवरवाराही चरणं वाञ्छार्थसिद्धिप्रदं यः पठेत् प्रणतो नरो भक्तियुतो नित्यं समाहितः तस्याशेषमनोरथा सफलतां यान्ति प्रसादात् तव आयुरारोग्यसम्पदो विजयते पुत्रादिसौभाग्यकं वन्दे श्रीवरवाराही चरणं वाञ्छार्थसिद्धिप्रदं फलश्रुति इदं वाराह्यानुग्रहाष्टकं भक्त्या यः पठेन्नरः सर्वकामानवाप्नोति वाराह्यः परमं पदम् ॐ तत्सत् शुभमस्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्रीमात्रे